1739 गोंय राज्य घटक दीस कला अकादमीच्या दीनानाथ मंगेशकर सभागृहात शासकीय कार्यावळ जातली। 2022 ते 25 वर्साच्या भाषा पुरस्काराचे वितरण। 2022-23 बाद सातोस्कर मराठी भाषा पुरस्कार शंभूभाऊ बांदेकर हांका जाहीर। 2023-24 बाद सातोस्कर मराठी भाषा पुरस्कार प्राचार्य अनिल सामंत हांका जाहीर। 2024-25 बाद सातोस्कर मराठी भाषा पुरस्कार रमेश वंसकर हांका जाहीर। 2022-23 ज्ञानपीठकार रवींद्र केळकार कोकणी भाषा पुरस्कार माणिकराव नायक गावणेकर हांका जाहीर। 2023-24 ज्ञानपीठकार रवींद्र केळकार कोकणी भाषा पुरस्कार रमेश रामचंद्र पै हांका जाहीर। 2024-25 ज्ञानपीठकार रवींद्र केळकार कोकणी भाषा पुरस्कार भिकू बोमी नाईक हांका जाहीर। मेळटा ते म्हायती प्रमाण रोख 1 लाख रुपया यादस्तीक आणि मानपत्र असे ह्या पुरस्काराचे स्वरूप आसतले। मजगती गोंय पयलें आणि आताचे ह्या विशयाचेर फोटोचे प्रदर्शन जातले। मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि हेर मानेस्त ह्या कार्यावळीक उपस्थित आसतले। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।